आई भैया, हम गायक सुनील सोल्जर आप सबके पैर छू के प्रणाम करतनी। आप लोग से नम्र विनती बाकी मड़ी भैया के अपन बहुमूल्य वोट देके भारी से भारी मतों से विजयी बनाए। मड़ी चाचा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, मड़ी भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, मड़ी चाचा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, मड़ी भैया जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, मड़ी भैया जैसा हो, हमारा नेता कैसा हो, मड़ी भैया जैसा हो। मड़ी भैया के विजयी बनावे के बाद मड़ी चाचा के अब की जितावे के बाद मड़ी भैया के विजयी बनावे के बाद क्षेत्र संख्या 5 से तैयार बाणे हो, सब कसे करत गोहार बाणे हो, गोहार बाणे हो, गोहार बाणे हो। विजयपुर गांव से तैयार बाणे हो, सब कसे करत गोहार बाणे हो। असो इनका के मिल के जितावे के बा, असो इनका के मिल के जितावे के बा। मड़ी भैया के विजयी बनावे के बा, मड़ी चाचा के अब की जितावे के बा। जिला परिषद में इनके जितावे के बा, मड़ी भैया के विजयी बनावे के बा। जिला परिषद में गली गली गौवा में काम होई हो, छोटो बड़ सबके समान होई हो, छोटो बड़ सबके समान होई हो। गौवा में सगरो विकास करी है, पूरा ही सब ही प्रयास करी है। सेवाई नहु से अब के करा के देखो, मौका भैया के अब की दिया के देखो। मड़ी भैया के विजयी बनावे के बा, मड़ी चाचा के विजयी बनावे के बा। जिला परिषद क्षेत्र संख्या 5 विजयपुर से हमारे प्रिय नेता मणिंद्र शुक्ल जी को अपना बहुमूल्य वोट देके भारी से भारी मतों से विजयी बनाइए भैया। मड़ी भैया के विजयी बनावे के बा, मड़ी चाचा के इनका सनी मन के और नहीं खे, गावे गावे के से बैर नहीं खे, गावे गावे के से बैर नहीं खे। दिलवा में श्रद्धा लगौले बाड़े, पौवा में सिरवा झुकौले बाड़े। आसो लागल बा उनके पुरावे के बा, मोहर उनका निशान पे लगावे के बा। मड़ी भैया के विजयी बनावे के बा, मड़ी चाचा के विजयी बनावे के